नइ रहय, कोई डहन ले आबे ना, एक लोटा पानी अउ भाव भजन के दुनिया भूखे रथे। अउ तोला देखथों ना, रात दिन ओला रोगहा, ओला किरहा कथस, त ये ह फबथे का कथों मैं ह? हाँ, सुनत हस पार्वती? हाँ। अइसने ये पारा मोहल्ला के मन का कहत रथे, तोला मालूम हे? कोन हा? कोई डहन ले आथे गा, रात दिन इकर घर कट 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 झगरा होत रथे कथे। ए पारा के मन का कथे, ना हमला खाए के चैन पड़े, ना सुते के चैन पड़े। आय, अइसे कथे त हमला अच्छा लगथे वो? कोन हा कथे? अरे कोन हा कथे, हमर ए पारा परोस के मन कथे। परोसी मन कथे हा? तो? आई त उंकर मन घर झगरा नइ होय वो? त अइसने टाइप के झगरा होत होही वो? काकर घर झगरा नइ होय वो? सब घर झगरा होथे, घर घर झगरा हे या ईमान से। हाँ। अइसन ला झगरा होय नइ कहय या। कइसे कथे? सियान मन हा कहिथे, हाँ। एक जगह बरतन हथे ठकर ठिकिर होबेच करथे या। अच्छा। आई जोड़ी जंवर के झगरा कथे, दार भात के रंधा कहिथे। रंधा कथे। बिहनिया के झगरा ला मंझनिया मिलबे, मंझनिया के ला संझा मिलबे, संझा के ला रतिहा मिलबे, तभे घर हा चलथे या। हाँ। कथे नी दुई दो रबे बाती बाता होए लगथे, मिले लगथे। एक बात ते मोला कहिबे ना, त दू बात में हा तोला कहूँ, तभे हमर घर हा चलही या। चलही। एक जबान ते मोला कहिबे, त दू जबान में तोला कहूँ, तभे हमर घर हा चलही या। चलही अउ पार्वती। मौका हा पर जही ना, हाँ। एक रहपट ते मोला मारबे। त दू रहपट ते मारबे। मने लाइन पात लेगथस। मैं बने कहा अरे, ये तो बात के लाइन हरे या, हाँ, बात के लाइन हरे। सुनत हस पार्वती? हाँ। एक घर में आए तोला आज 15 साल हो गे। सही बात हे। है नहीं? हाँ। अउ तोर ले पाछू पाछू ससुरार गिन हे तेला देखत हस। एक पर साल शादी होइसे, परिहार साल शादी होइसे, ओ देखत हस नान नान लोग लइका मन ला धर के बइठे हे तेला। ओही लोग लइका मन ला देखथों, ओतकी जान मोर आत्मा कलप जथे पार्वती। एकरे सेती मैं संगवारी मन से घूमे ल निकल जथों वो। सही बात हे यार, तुमन संगी जहुरिया वाला आदमी, तोला तो संगवारी मन पूछत होही कोई, तोर के झन बाल बच्चा हे फलाना, वतका जान तुहरो आत्मा कलप जात होही। हाँ। ये घर ला, अउ ये संपत्ति ला कोई नइ पूछे यार। नइ पूछे पार्वती। एक झन बाल अउ बच्चा ला पूछथे। पूछथे। ये घर में महूँ एके झन रहिथों, बइठे बइठे चिंता फिकर गुनत गुनत बइठे। गुनत रथस पार्वती। कथे नहीं। हाँ। ए लकड़ी के घुना ल सब दुनिया हा देख डारथे। देख डारथे। ए आदमी के घुना ला कोई नइ देखे। नइ देखे पार्वती। पर ये दुनिया वाले का, हम कति बइगा कर गेन, कति डॉक्टर कर गेन, ओला हमन ह जानबो। हमन जानबो, दूसरा थोरे जानही। आज हम कते जनम में पाप करेन, तेकर फल आज हमला मिलत हे सर। मिलत हे पार्वती। आज कौन करम के भुगतना ला भुगतत हन, हमर घर में एको झन घी के दिया बरइया नइ हे पार्वती। तैं हर कहिथस, हमन ले छोटे छोटे मन के बाल बच्चा होगे कहिथस या। हाँ। पर ये तो ऊपर वाले के देन हे स्वामी। हाँ। ये आदमी के बनाए तो नो हे। नो हे पार्वती। अगर आदमी के बनाए के होतिस, आज मैं कुम्हार घर जाके माटी के बना के आज तोला ललचा देतेंव स्वामी। सही बात हे पार्वती। आज आदमी के बनाए के होतिस, आज बढ़ई घर जाके लकड़ी के बना के तोला ललचा देतेंव राजा। हाँ। आज ये दुनिया में बांझ कहात मोर कोख में एको झन बाल बच्चा नइ हे। बाल बच्चा नइ हे पार्वती। का होइस आज मोर किस्मत में बाल बच्चा नइ हे ते? हाँ। ये एक ठन मैं अपन मन में बात ला सोचे हंव या। का बात ला सोचे हस? अगर वो बात ला मान जाते ते बहुत अच्छा रहिसे। माने के लायक बात होही त मैं मान जाहूँ, माने के लायक बात नइ होही त मैं कइसे मान जाहूँ पार्वती? ये बात ला तोला माने ला पड़ही। अच्छा चल ठीक हे पार्वती, मैं मान जाथों। मैं अपन मन में सोचे हंव। का सोचे हस? का होइस आज मोर किस्मत में बाल बच्चा नइ हे ते? हाँ। कोई डहन जातिस, एकाध झन मोर बहिनी खोज के लातिस कहिके सोचे हंव यार। मैं कइसे बात करथस पार्वती? हाँ। आज जे बात ला मैं नइ सोचे हंव, वो बात ला तैं सोच डरे पार्वती। अगर ओकर कोख में बाल बच्चा हो जातिस, ते हमर घर के डीह के दिया बरइया हो जातिस स्वामी। ठीक हे पार्वती, तैं कहत हस ते मैं कोई डहन ले खोज के ला डारहूँ, अउ तैं रेंगा डारबे, चला डारबे, तब तो ये घर में खोज के लहूँ पार्वती। ओकर बर तुमन फिकर मत करो या, ये घर चलाना मोला हे, मैं कोनो प्रकार के झगड़ा लड़ाई नइ करंव। अच्छा ठीक हे पार्वती, मैं ये भाखा भइया ला पूछ लेथों, काबर मोला छोटे के बड़े करे हे, आज मन मन के रेंग भइया का कही। नइ बने या। इलाज कथे सियान मन, कोई डहन नइ सकिस ते घर में सियान हे, अपन ले बड़े हे, तेला एक भाखा पूछ लिस कथे। हाँ। तेकर ले जा, तुंहर भइया मन ला पूछ के आ जाहू। ले ठीक हे, मैं पार्वती जाथों। ए दे जिनगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तेन जोड़ी, लहर गंगा ले ले तेन ना। ए दे जिनगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तेन जोड़ी, लहर गंगा ले ले तेन ना। ए भैया हवस गा? अरे कोन नकुल? ए पाँव परत हँव भैया। खुश रह भैया, कैसे जी? मैं तोरेच कर एक ठन बात लेके आत रहेंव भैया। अरे एक ठन नहीं, 10 ठन बात बता ना, आखिर भाई हँव मैं, कोन दिन काम आहूँ? हाँ भैया, ते जानत हस भैया, तोर बहू ल आय 15 साल होगे घर में गा। त तोर बहू कहत रहिसे, कोई डहां ले अउ खोज के ला लेते, अइसे कहत रहिस भैया। बहू कहत रहिसे, तें कहत हस? मैं नइ कहँव मोर भाई। देख भाई नकुल। हाँ। नारी जात बर सउत वो जंजाल ए। हाँ। जेकर बोझा ल बोहत बोहत बड़े बड़े राजा और बड़े बड़े महाराजा के स्टेट बर्बाद होगे। बर्बाद होगे। दुनिया में ऐसी कोई नारी नहीं है नकुल। हाँ। जो एक बार अपन धन संपत्ति ल बांटना पसंद कर लिही, पर अपन प्रेम और पति ला बांटना पसंद नहीं करे। नहीं करे भैया। अउ बहू हा सउत के बोझा ला मुड़ में बोहे बर तैयार होगे। तैयार होगे हे मोर भाई। मैं दुख ला समझ सकथों। हाँ। औलाद के दुख का चीज हरे, मैं समझ सकथों नकुल। हाँ भैया। देख भाई। हाँ। कथे सियान मन। का कथे गा? जेकर घर कचरा नहीं, वो दू ठन कुकरी पोसे। हाँ। जेकर घर झगरा नहीं, दू झन बाई रखे कथे। हाँ। नकुल भाई। हाँ। ये बात ला ते हमेशा याद रखबे। सही बात हे भैया। यदि तुम्हर दूनों झन के मन पसंद हे, हाँ। तो ठीक हे, ते जा, ले आ, पर देख, सोच समझ के लाबे, जो हमर गांव में, हमर घर में, हमर परिवार में फब जाए, तइसन ढंग के लाबे। ले चल, ठीक हे भैया। अउ एक बार, तहूँ एक बार सोच ले लाए के पहिली भैया, ये बहुत बड़े जंजाल हे। सही बात हे भैया, मैं जाके पूछ लेथों भैया, मैं जात हूँ मोर भाई। चल जा भाई जा। पुन्नी के मेला म जाते न अकेला, यो कर लेते गंगा स्नान। ओ हो, पुन्नी के मेला म जाते न अकेला, यो कर लेते गंगा स्नान। ले लेते केला, चढ़ा लेते बेला, मना लेते भोला भगवान। ले लेते केला, चढ़ा लेते बेला, मना लेते भोला भगवान। काया माया के नहीं हे ठिकाना, काया माया के नहीं हे ठिकाना, लहर गंगा ले लेते जोड़ी, लहर गंगा ले लेते ना। ये तो जिंदगी के नहीं हे ठिकाना, लहर गंगा ले लेते जोड़ी, लहर गंगा ले लेते ना। ए, कहाँ वो पार्वती? आई, अमराए तुँहर भैया मन ले? हाँ। का कहत रहिसे? भैया ल अमरा हूँ। हाँ। त ले ठीक हे रे, बहू कहत हे, त मोरो डहन ले सलाह हे, अइसे कहिके कहूँ बताइस हे। आई, ये तो बनिस की बात ही। आजे आज काली काली हो जाही। आई, तुँहर मन करा कुछु काम बूता नहीं हे सुभीता, तेकर ले अइसे करो ना। हाँ। आजे जाव, खोजे बर निकल जाव या। ले चल ठीक हे पार्वती। आज जल्दी खोज के आ जाव या। हाँ।